सुखय् नं दुःखय् नं नेवाःत मुनीगु मंकाः छेँ खः चपाःछेँ। ज्वजलपा, जि कमला। नेपाल भाषा साहित्य ख्यःया हनेबहःपिं व्यक्तित्वपिं लिसें खँल्हाबल्हा यायेगु ज्याझ्वः खः चपाःछेँ। थौंया ब्वय् म्ये च्वमि भाजु रामभक्त महर्जनज्यू लिसें खँल्हाबल्हा यायेगु जुइ। वय्कः छम्ह रमझम धकाः नं वय्कःयात धायेगु याः। झासँ वय्कःयात थुगु ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा। ज्वजलपा, नमस्ते। रमझमज्यू, थौंकन्हय् छि छु ज्यायात क्यनाच्वनादिया? थौंकन्हय् ला अथें न्हापा थें मखु, आः अथें दु, आः बैसन साधन छेँ ज्याजि मदय्क छेँ अथें च्वनाच्वनागु दु ला। आः अथें ज्याजि छुं हे मदु का, अथें दु का। छुं ई न्ह्यः अमलसी मन्द फल्चाया ग्वसालय् याकः म्ये च्वसाय् छिगु म्ये पिब्वःगु जुल। उगु ज्याझ्वः छितः गथे ताःगु दु? आः जितः ला, आः झीसं अमलसी खलःपाखें चाहिँ ग्वसाः ग्वयाः जिगु म्येयागु ज्याझ्वः यानागु जुल। आः ग्वसाः धायेबलय् ला जितः ला, जिं बांलाना धयां ला मिले मजू। स्वकुमितय्सं चाहिँ नि नापलासें नं थौं तक चाहिँ नि सुभाय् बियाच्वंगु दु का। छिगु ज्या थथे जुइ चाहिँ ताये मताये, सुनां हे मस्यू, छ चाहिँ नि म्ये च्वइम्ह एकदम म्ये हाः, म्ये च्वयात बांलाः धइगु खँ तःगुलिं वया जिगु लागि बांलाः ताल का। उगु ज्याझ्वः यायेत गुलि तक थाकुल छितः? आः थाकुगु ला यक्व थाकु, आः थ्व, आः झीत ला, आः जि थ्व ज्याखँय् ज्याझ्वः यानाबलय् जितः ला हयापु ताल मखु ला, थ्व ज्याखँ चाहिँ नि व यक्व आः खलःतय्सं ग्वाहालि जूगु जुल। उकिं थुइ म्ह्याय् थःथितितय्सं ग्वाहालि याःगु जुल। आः व थःथितितय्सं ला व छु, झी ग्वसाः खलःतय्सं ग्वाहालि याःगु जुल। आः पूवंक ज्या याये खंगुलिं बांलाः ताल का जितः। ज्याझ्वः सुथां लाक न्ह्याःगुलिं सुयात सुयात छिं लुमंकादी? आः थ्व ज्याझ्वः चाहिँ नि सुथां लाकेत ला जिं यक्व मनूतय्त झी संगीतकर्मी पासापिन्त, संगीत सम्बन्धी पलाः चिनातःपिं पासापिन्त दक्वसितं नं जिं ग्वाहालि कयागु जुल। अब ग्वाहालि कयागु किसिमं ग्वाहालि धाःसा ज्याझ्वः याये त्यना, थुके चाहिँ नि सकलें वयाबीत जिं चाहिँ नि ग्वाहालि कयाः चाहिँ नि यानागु जुल का थुके। छिसं च्वयादीगुलिं 2064 सालय् छिगु म्ये च्वयेगु ल्हाः न्ह्याकू जुल। अले व म्ये च्वयाबलय् छितः गथे ताः? थ्व 64 साल मखु, 62 साल जुल। जिं म्ये सुरु यानागु 62 साल जुल। 62 सालं म्ये दय्केबलय्, च्वयेगु यानाबलय् यक्व फुसः दुगु जुल। हजुर। उ टाइमय् थाय् जितः चाहिँ नि थ्व किसानी काय्‌म्हत खंसां नं चाहिँ नि जि बुँज्या सम्बन्धी छुं हे याये म्वाः कारणं यानाः यक्व फुसः दुत। अले फुसः दय् चाहिँ नि आः संगीतकर्मी पासापिं नं दुगु जुल। आः थ्व व संगीतकर्मी पासापिं बुँज्या मालाका जिमिसं पासा दु का, लाउली सेमिले जुम्पति। आः वय्कःयात सल्लाह यानाः थन झीथाय् किपू नंगा पांगा धायेमाल धाःसा थ्व न्हय्‌गामय् चाहिँ नि थ्व संगीतकर्मीत यक्व दु खना थन। म्ये च्वइपिं जक मखना, म्ये च्वयाः म्ये पित बीपिं जक मखना। म्ये च्वइपिं नं दु, म्ये लय् तइपिं नं दु, उके चाहिँ म्ये हालीपिं नं दु। अले उके चाहिँ भिडोल यायेमाल धकाः धाःसा प्याखं हुइपिं नं यक्व जिं खना थन। तर इपिं सु सु जुइ सुनानं म्हमसिल, लिचिलाः जुल। अले इमि सल्लाह यानाः ब्याकाः, मतलब, थुमित चाहिँ नि छकः पित ब्यू यायेमाल धकाः चाहिँ नि व नाप सल्लाह यानाः छकः म्ये छकः, आः म्ये च्वये सः नं मखु, न मात्रा स्यू, न ताल स्यू, न छुं हे मस्यू जिं। म्ये जक न्यनातयागु भरय् थःम्हस्यां अनुभव दु भरय् जिं म्ये च्वयागु जुल। आः म्ये च्वयेगु नं चाहिँ नि छगू पहिलां पहिलां थाय् थाकु जुल, थाय् म्ये पति च्वय्‌क्वय् लात। च्वय्‌क्वय् लात ला बांमलाये फु, तर अय्‌नं उइत लय् तयेम्हस्यां मिले यानाः लय् तयाः ब्यूगुलिं जिं ज्या याये फत, ज्या यायेत अःपुल। छिगु म्ये तसकं लोकंह्वाःगु म्ये दु, उकी छितः यःगु, दकलय् यःगु म्ये छु दु? आः थ्व यःगु म्ये धकाः च्वयागु खः जिं मखु ला। हजुर। फुक्कं चाहिँ जुइमा, सकसिनं चाहिँ जुइमा धकाः चाहिँ वास्तविक म्ये च्वयागु खः। व भचा डुप्लिकेट नक्कली पहः वय्‌क द म्ये मयः द मखु ला। म्हयां मस्यूपिन्त मय्‌जु छ जितः यः धकाः छकलं म्ये हालेगु ला बांलाःगु मखु व मखु ला। ल्यासेल्याम्हतय्‌गु मिजं मतिनापिनिगु यःतय्‌पिनिगु म्ये दय्‌केत नं फत छगू थासय् माल नि। उकिं च्वयेबलय् आः थःगु अनुभवं च्वइबलय् बुझे, आः लोकं ह्वाः मह्वाः जिं ला मसिल, मखु ला। म्ये च्वइबलय् म्ये पिहां वन, गुलि तक म्ये बांलाना वन, आः गुलि तक चाहिँ सकस्यां यय्‌कल धइपति खँ ला जिके यक्व अनुभव दयावल, छाय्‌धाःसा आः 62 सालय् म्ये च्वइबलय् उबलय् अःधु दय्‌क न रेडियो नेपालं स्वयेगु दु, न चाहिँ नि भिडोलय् स्वयेगु दु, न छु स्वयेगु दु, दय्‌म्ह नेपाल भाषा सम्बन्धी यक्व हे लिचिलातुं जुल, मखु ला। आः थुके चाहिँ नि ठ्याक्क ला दक्वसिबय् यःगु म्ये धइपति हे, दक्वसिबय् न्हापां म्ये च्वइबलय् चाहिँ नि थ्व झी ख्वपय् दाजु सत्यनारायण मानन्धर, वय्‌कःयात हाय्‌कूगु खः, दाला ज्वनाः न्याकुं न्याकुं कया धाःपति व म्ये फर्स्ट टाइमय् च्वइगु जुल। सेकेन्ड चाहिँ मनकृष्णयात हाय्‌कूगु जुल। मतलब अय् किसिमं यानाः च्यापु म्ये जिं खाका दय्‌का का। आः व फुक्कस्यां नं यो म्ये न्यनाः द धाःगु जुइमाः, मखु ला। ओहो, रामभक्तं नं म्ये च्वइम्ह ला धाःबलय् द ला हौसला बढे जुल नि। ओहो, रामभक्तं नं म्ये च्वइम्ह ला धाःबलय् द ला गजब चाल बा। ओ, भतिभति थःगु स्यू ताः तलं भतिभति थःगु अनुभव दु, नं च्वया जि म्ये च्वये सःम्ह ला मखु, अय्‌सां जि थःगु ताक ताकं च्वये धकाः जिं धयागु। आः दक्व चाहिँ नि आः बांलाः बांमलाः, फुक्क बांलाः, तर लास्टय् वयाः व नेवाः मांभाय्‌या छगू द यक्व यो माइ वं। नेवाः मांभाय्, नेवाः मस्त जिपिं धाःपति म्ये छपु तसकं हिट जूगु खने दु। अन्ति पना सनी ज्वना धाःपति नं यक्व हिट जुया वं जिं ताय्‌का। व सकसिनं नं द ताः नं धाल द, ए, छं म्ये ला थुलि थुलि स्यां स्वःगु दु, यक्व 15,000 थ्यं। अब थ्यं मथ्यं, अय् गबुया थ्यं, छु जुया थ्यं, जिं व यो खँ ला जिं आः तकं मस्यू नि हो, दु नि। उलि झन थुलि थ्यन धाइ, थ्यना छु जुइ, मथ्यना छु जुइ। जिं आः तकं जिं वयात ध्यान मदीनि का। छाय् ध्यबा वइ, ध्यबा वइ धकाः धाइगु दु, तर जिगु ध्यबाया आश मखुति, नेवाःया मांया, नेवाः भाय्‌या, नेवाः जातिया, नेवाः मांबौपिनिया भाय् सम्बन्धी, मला थः नेवाः जातिया सम्बन्धी दक्व जन प्याहां लिपिं, लय्‌तय्‌पिं, लय् चिनामित फुक्क मुंकाः इमित नेवाःया थः भाषा थाहां वंकेगु धइगु भाव तयाः जक यानागु खः। आः यः मयः दक्व हे बांलाः, मला छपु ला जिं धाये धुन, नेवाः मांबौपिन्त माया वं धकाः जिं धयागु, व हे यः जुल का द। नेवाः मांबौ भाषाय् उके सुनां सः तयादीगु खः छिगु म्ये? नेवाः मांबौ धइपिं कम से कम मां धइपिं, नेवाः मां धइपिं थः मचाखाचा धइपिं सु परिवारय् दनि, थः दनि, व काय्‌पिं, म्ह्याय्‌पिं, छय्‌पिं, चीपिं, मखु ला, फुक्क फाक्क दनि थः दुइत ला, व दुइत ला परिवार धाइ, मखु ला। नत्र याकः, मां याकः जक जुल ला, व परिवार मखुत व। मखु ला, अय्‌जूगुलिं नेवाः मांबौ धइपिं थः मस्तय्‌सं मां मचा छम्ह जन्म यायेत गय् ज्ञान पायेमाः थाकु। गय् सुसाः कुसाः यानाः दनि मचा छम्ह ब्वलंकेत गुलि थाकु। मखु ला, अय् भाव तयाः दनि, थ्व यानाः मचाखाचा सम्बन्ध धइगु दया, नाटक पुरा दयाच्वनेमाः, सम्बन्ध दयाच्वनेमाः, मां धइम्ह ला भगवान सरह खः धइगु आधारय् यानातयागु थ्व। छिगु म्ये सत्यनारायण मानन्धरज्यूं नं धात्थें न्याय बिल ला? सत्यनारायण मानन्धरपिन्सं नं यक्व यक्व न्हापा म्ये च्वयेबलय् व गुजेमाला पाखें म्हस्यूम्ह जुल, मखु ला। वं चाहिँ नि नं म्ये हालेगु उगु टाइमय् का, म्ये हालेगु सकस्यां इच्छा दु, रहर दु। वं छगू चाहिँ नि झीत स्वापू तल, गुजेमालाकात स्वापू तयाः, आः व स्वापूयात चाहिँ नि कासाकार का, उइत हानं उइत न्ह्यालाः म्ये नं मज्यू, थथे ल्यासे ल्याय्म्ह यो म्ये माःगु जुल, मखु ला। आः मनू स्वयाः व दुबा स्वयाः बौतय् माः धाःथें तुं, मनू स्वयाः म्ये च्वये माःगु अवस्था वल का लिपा वयाः। आः मदुनित म्ये च्वत, उइत म्ये ख्यालु पवःपति माः, म्ये न्ह्यालाः म्ये वं हाये माः। मखु ला, अब सत्यनारायण मानन्धरत म्ये च्वइबलय् नं, अब उइत चाहिँ नि यःत्यःयु सम्बन्ध गय् यानाः थाहां वनी, गय् यय्‌का वनीयु। धकाः धाःगुलिं सत्यनारायण मानन्धरत नं छगू कन्ट्याक्ट यानाः उइत नं म्ये च्वयु जुल। उइत नं लय् यानाः हालाबिल, निपु म्ये दु वइपाखें। निपिं नं बांलाक हाल जिं ते उबलय् ला चाहिँ हालग्वाल यक्व दु नि, म्ये च्वइपिन्सं ध्यबा काइ मखु। मखु ला, लय् चिनामितय्‌सं ध्यबा काइ मखु। ध्यबा युजन आधारय् वंसा ला जि नांगा जुइ का जि। छाय् ध्यबा ला याये सम्पत्ति मखु जिके, औकात मदु जिके। मखु ला, सकस्यां नं अब प्याखं प्याखं म्वःतय्सं ध्यबा काइ मखु, लय्‌छि नमितय्सं अब प्याखं चाहिँ नि हिरो हिरोइन जुइपिं दइ नि, अइपिन्सं काइ मखु। नारायणसं काये मछाः दु नि जिं। व म्ये हालीबलय् नं स्टुडियोलय् वनाः म्ये सिधीबलय् दा 500 द्वःछि बिल, काये मछाः। ध्यबा काये मले धकाः सुत्तय् पिहां वनीगु दु नि। या उ किसिमं त माइना याःगुलिं आ सत्यनारायणपाखें नं, तापास नं, उ दिग्विजयपाखें सपोर्ट याः, वइत दय्‌कूगु जुल का म्ये। छिगु च्वःगु म्ये भाव बांलाः कि, खँग्वः बांलाः कि, म्ये हालाम्हेसिगु सः बांलाः छिगु म्ये? म्ये हालामिपिं त यक्व दु थन झीथाय् क्यबलय्। अब म्ये हालामिपिं पासापिं पिसापिं दक्व दु, मिस्त यक्व हे दु जुल। मखु ला, आ, व थन जिं धायेमाःगु, नां कायेमाःगु अवस्था वन का धाःसा थौंकन्हय् थौं तक माइनाच्वंपिं दु का। जि उबलय् 62 सालंनिसें म्ये च्वया थौं तक जि मतिइ का चाहिँ नि व यक्व यक्व मखुसां नं चाहिँ नि छपु निपु जि ताक्तिक च्वयाच्वनागु दु। उके रत्न शोभा छम्ह ला ल्वःमंके फइ मखु, यक्व जिगु म्ये यक्व हे दु का वइके। जिगु म्ये हालात यक्व दु रत्न शोभा, अनं वनाः रानी शोभापिं जुल। आ, जिं थ्व नां काये मालाः अवस्था वइ थ्व सरहलय्। आ, थ्व गुजे मालाकारपिं खँ हे मन्त, उइपाखें व ला जिगु लाउलु सेमले पासा जुयाः वं लय् चिनाबी, लय् चिबलय् मला ग्वाहालि रूपय् वनाच्वंगु दु। आ, इपिं इमित झन जिं म्ये हाय्‌का वंबलय् इपिं थाहां वःपति थौंकन्हय् खँ तयाच्वंगु दु का। आ, सुभाष जस्तै कि स्कुल आखः मुला 9 बाजे स्यनाः ला लिपा थाहां वइ नि। मखु ला, 9 बाजे च्वनाः थाहां वइबलय् थौं इनि नि छु छु बस थाहां वनाच्वनी का। व इमिसं हे दनि 9 बाजे सिनिपिं ला सः धाइगु का थौंकन्हय्। व सः दनि गन थ्यन, सय्‌काः गन थ्यन, गन थ्यन, इमिसं हानं लिपा वयाः लास्टय् चिर लुमंकाः सः धाइबलय् गुलि तक माया कःघाः जुल नि। मखु ला, व थें तुं आः थौंकन्हय् सकसिनं नं जितः म्ये यक्व सकसिनं हाय्‌कातःगुलिं सकसिनं माया यानाच्वंगु दु। रामभक्त दाइ म्ये दन ला दस ध्यालाबी धकाः वइ दु। अय्‌सां जिं मचाबुइका च्वये व च्वलाउ ध्यबा खँ जुइ वइ मरु। आ, कलम मैसुक पिहां वइत पिहां मवः। अय्‌जुयाः दनि जिं न्हापा न्हापा जिं गुलिं दनि जिं म्ये दय्‌का दय्‌कू दय्‌कूगु तुं जुल। मखु ला, थौंकन्हय् वयाः दनि नवःसा स्यां म्ये दय्‌के माः, म्ये दय्‌के माल धाःसा का फया मफया वंगु ला थौंकन्हय्। छाय् क्षमता नं मन्त, म्ये ला जिके यक्व यक्व दु जिके। आ, क्षमता हे मरु, अय्‌जुयाः आ, थ्व म्ये हालामिपिन्सं मखु ला बांलाक पूवंकाः दनि, पूवंकाः म्ये गुलि खः जूपति पूवंकाः हाला बियातःगु दु, इमित यक्व यक्व सुभाय् बियातःगु इमित। अले थौंकन्हय् ला म्ये च्वः जकं च्वइ, न्यनेगु स्वयाः स्वयेगु यक्व याः, अले छितः उकी गथे ताः? व हे ला धयागु नि। न्हापा वयाः दनि च्वय्‌पिं ला जिं स्वये ला जि हे छम्ह थें च्वं न्हापा। 62 सालय् धकाः चिज हाकनं थन सकसिनं स्यू हे जुइमाः नि। मखु ला, नेवाः म्ये नं काये म्वाः का। न्यनीपिं नं नेवाःतय्‌सं न्यना मन्यं, दय्‌कीपिन्सं मदय्‌कू, दय्‌कीपिन्सं मदय्‌कल ला न्यनीपिन्सं गन न्यने दइ हे। व छाय्‌धाःसा नेवाःया उलि थाहां मफु छु। अनं वयाः दनि थाहां वं वं म्ये दा 64 साल, 65 साल वःबलय् तक हे दनि मनूतय्‌सं नेवाः म्ये न्यने मन्यं थें, नेवाः म्येत नेवाः नं नेवाःयात ग्वाहालि मयाः थें। उबलय् ला सिडी जुल, मखु ला, सिडी सा म्यूबलय् 10म्हेसित न्यनाः छता सिडी वनी का। नेवाः नं नेवाःयात ग्वाहालि मरु थें जुल नि। नेवाः नं ना, ना, हि धकाः कयाः याःगु जूसा नेवाः नं नेवाःयात तीव्र रूपं ग्वाहालि वनी। अय् ग्वाहालि मरु कारणं नेवाः नं नेवाःयात माया याये मसःगु कारणं यानाः च्वइपिन्त नं उलि थाकु धइपति जिगु बिचाः दु का, पिज्ञा छु यायेगु। अय् मतिइ दु का दन। अले छिसं म्ये च्वयाः नं, अले उकियात हे म्युजिक भिडियो रेकर्ड नं यानादी, अले उकिं छितः गुलि तक ग्वाहालि दु? आ, व अडियो म्ये च्वयेत ला खर्च ब्वाः मखु ला। हजुर। म्ये च्वये धुंकाः नं लय् तयेत व अडियो दय्‌केत दनि ला ध्यबा माल भतिभति। उ टाइमय् 10-12 हजार खर्च जुइ वये, थौंकन्हय् दनि 30-40 हजार तक थ्यं मखु ला। उबलय् दनि थ्यं। अब म्युजिक भिडियो दय्‌केबलय् धाःसा अडियो गुलि थाकु, वया तेवर दनि म्युजिक भिडियो दय्‌केत थाकु, झन हे थाकु। 30-40 हजार कम मात्रां दनि जुइ जुल। आ, उ टाइमय् दनि जिं स्वंगू एल्बम पिकया मखु ला, च्यागू च्यागू छगू एल्बमय् च्यागू च्यागू म्ये तयाः स्वंगू एल्बम पिकयाः नं जिं तीव्र रूपय् मिखा यानाः ध्यबा खर्च याना। थ्व नेवाः जातिया लागि, नेवाः मांभाय्‌या लागि, थःगु देशया लागि मखु ला, थःगु नेवाःया लागि जिं मिखा यानाः ध्यबा खर्च यानाः जिं दय्‌का, स्वंगू एल्बम वन। प्यगू नं जिके, न्यागू नं दु का जिके। तर जिं व अथे चक्क दय्काः, पितब्वय्पति जिं दक्वं म्ये दय्काः जम्मा याना, छपु निपु दत ला, अले प्रिमियर सो याये थें तुं, अयो छकः निकः याना, उलिं तुं थाकुचा का यक्व। अले 2062 सालंनिसें छिं म्ये च्वयादिल, थौं तक थ्यंबलय् ग्वःपु म्ये च्वये धुन? अले ग्वःपु म्ये च्वये धुन? 62 सालय् एक वर्षं जिं च्यापु म्ये दय्का। अनं वना चाहिँ नि, अनं वना 64 सालय् जिं च्यापु म्ये दय्का पिकना बिया हानं निगू पाखें निगू त। 64 सालय् पिकना, 64 सालं चाहिँ नि 72 सालय् भकाय् वये धुंकाः चाहिँ नि 74 सालय् दय्का का। धायेबलय् नि व भिडियो याना दय्कातःगु चाहिँ नि, व चाहिँ नि, 24, अन बाकी त भिडियो मरुपति, भिडियो यानातःगुपति, व पिति प्याहां मवंपति याना जम्मा 30पुति दु का जि, भिडियो यानातःगुपति। अले अडियो, इडियो यानातःगुपति, हानं लय् चिमनि, यायेमनि, 60वटा जिपाखें म्ये जि दय्का तयार यानातःगु दु, आः भिडियो चाहिँ नि 30वटा दु का जिपाखें। अले छिसं छिगु जीवनय् 60पु स्वयाः अप्वः म्ये च्वये धुंकल, अले छितः छुकिं ग्वाहालि यानादिल? अब म्ये च्वयाः चाहिँ नि पिति बी धुंकाः अब म्ये चाहिँ नि ला न्हापाया खँ ल्हायेमाल मखु ला, सिडियु जक जुया, व सिडियु जक जुया न्हापाया खँपति आःयापति मखुत मखु ला। आः व सिडियु जक जुया, व सिडियु जक न्यनाःपिन्सं ग्वाहालि जुइ थःथाय् जूनि का मखु ला। आः जिं थ्व सिडी च्याता झिता मिता येँ ख्वपय् कि छु यलय् वनीगु, यलय् वनेबलय् 2-3 घण्टा ताःलाः झिता तक मी मफु मखु ला। उलि चाहिँ नि थाकु मखु ला। आः थःत उबलय् चाहिँ जि बिजनेसयापति चाहिँ व्यापार यायेपति मखु ला, फाइदा यायेपति जि लाइन ला मखुत थ्व। अय्नं मनूतय्त पति त सीके बीगु लागि जि तक म्यू जुइगु खः थ्व। रामभक्तं नं चाहिँ थ्व तुया ब्यू दुगु इमित जानकारी जुइ किसिमं जक जि म्यू वनागु खः, जि फाइदा कायेत वनागु मखु। आः उबलय् टाइमय् निसें चाहिँ नि आः तक फाइदा मदु का धायेमाल धाःसा, मखु ला, छाय्धाःसा व उलि चेतना मरु, आः थौंकन्हय् दयावल का, थौंकन्हय् चाहिँ म्ये च्वयेसय् व युट्युबय् तल धाःसा आमदनी दइ, अन यक्व म्ये बांलाना वन धाःसा दइ जुइ, खँ न्यना यक्व। आः थौंकन्हय् आः तयातःगु दु, व मवः जिं ला मस्यू जिं धाये नं नि, थ्व जिं थ्व सम्बन्धी आः तक मस्यू धकाः। अले म्येचा पिकयादिल, उके म्येचा स्वंगू प्यंगू पिकाःगु मध्ये छितः यःगु म्येचा छु खः? मरु, म्येचा पिकायेत त व जितः जु, व गुलि तक धाःसा म्येचा पिकायेत व दक्व चाहिँ थःगु अवस्था घटना दु ला, म्येचा पिकायेत चाहिँ म्ये दय्के जुइमा, म्ये ग्वाहालि यानाः तुनि दस थाकु नि, व म्ये गथे याना मज्यू। अथवा म्ये गुलि तक न्ह्याः वनेमाः, गुलि तक जुइमाः धइपति ला सुइतं चाहिँ आः तक चाहिँ हालग्वाल मकासें जुइ, थःगु एकलौटी हे चाहिँ थःम्हं म्ये थःम्हं च्वल। सुनां हंतल वं हे खापा खनेमाः उखान दु नि थःगु। व हे उखान थें तुं जिं चाहिँ थःम्हं च्वल, थःम्हं दय्कल, थःम्हं पित बिल, फुक्क थःम्हं यानाच्वनागु जुल का थ्व। उलि हे का, जिपाखें। अले छिसं म्ये च्वयेगु जक याना कि हालेगु नं याना? व हालेगु जिं अथे याकःचा हालेगु का। च्व जक च्वयाः म्ये दय्केगु जुया जुल मखु ला, अले हालेगु जिं क्वथाय् नासुना मताय्क जिं थःगु ताय्क हालेगु जिं। तर जिं म्ये हालीम्ह पति मखु नि जि। मखु ला, म्ये ला हाला। जिं मेपिन्त ताय्क हाला, मेपिं न्हिलीके छाय्धाःसा च्वःपः दइ मखु। अले मेपिं न्हिला हय्क जिं म्ये हाला। अले छितः तसकं यःगु म्ये दइ, अले व म्ये छु खः ले? तसकं यःगु म्ये ला न्हाचः नं जिं धाये धुन नि। मखु ला, the Newah मां बाः छपु तसकं यः, छाय्धाःसा मांपिं धइपिं सु? मां नं म्ह्याय्मतित गु किसिमं व्यवहार याइ? मखु ला, काय्‌पिं म्ह्याय्‌पिन्सं मांयात नितले दयाः नये मदुगुलिं पितिना छ्वःसां, पितिना व काय्‌पिं म्ह्याय्‌पिं पिहां वंसां नं, मखु ला, व मांयात व खात लुमनाच्वनी का व माया। दाया पिहां वन, म्ह्याय् नं दाया द पिहां वन, पितिना छ्वत, म्ह्याय् नं वास्ता मयात धकाः अय् च्यूताः मां नं तइ हे मखु का, जिगु बिचारं। मखु ला, उल्टा मां नं थःत गुलि ब्वलंकाः, मखु ला, यानाः थः उल्टा दनि, थः दनि, थःम्हं थःगु तुति पलाः छि फुबलय् मांपिं म्ह्याय्‌पिन्सं गुलि लात नकाः पिहां वन, वास्ता मयात सी बराबर यानाः वन धकाः मां नं मत खा तइ मतिना माया दयाच्वनी का मांम्हेसिगु। अय्‌जूगुलिं नेवाः मां बाः द तसकं यःगु ताय्‌का। अले जि व झी नेवाःतय् कल्चर दइ नि, अय्‌लाःयागु पति दु नि न्हापा न्हापा। अय्‌लाः तुनि, छुँ तुनि, नेवाःतय् व वासः हे का व। आः व अय्‌लाः तुनाः नं विकृति जि तयातयागु दु का। अय्‌लाः तुन फक्क तुनाः धेति तुलाः ताङ, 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 ताङ पिकातयागु मदु का जिं। सास्ती यानातयागु मदु का। अय्‌लाः तुन ला वासः रूपय् तुं, मला, तुन सय्‌की। वयां अप्वः जुल ला बिख सरह जुयावनी। थ्व चेतना तयाः जिं म्ये, अय्‌लाःया म्ये दय्‌कातयागु दु का। थ्व चेतना माःगुलिं, उलि हे का। अले छितः व मां बाःया म्ये यक्व यः धयादिल, छत्वाःचा म्ये न्यंकादी फइ। ए। हानं छिपिं लइ मखु नि, हानं न्हाचः धयागु नि, जिं म्ये ला छिपिं लइ धकाः धया नि। मखु ला, नेवाः मां बाःया म्ये छपु जितः यःगु खत, मखु ला, सकसिनं नं यःगु जुल। उखुन्हु ज्याझ्वलय् नं मस्त हालाबिल बांलात। छत्वाःचा हाले माल का, मखु ला। नेवाः मां बाःया नेवाः मस्त जिपिं, नेवाः मां बाःया नेवाः मस्त जिपिं, हलिमय् जिमित ब्वलंकातःपिं, हलिमय् जिमित ब्वलंकातःपिं। थुलि हे का। यक्व बांलाः, सः बांलाः जु। अले छिसं यक्व म्ये च्वयादिल, अले व म्ये छपु रेकर्ड यायेबलय् गुलि तक खर्च जु? रेकर्ड यायेबलय्, अडियो भिडियो रेकर्ड यायेबलय् कम से कम, व रेकर्डिङ पासापिन्सं ग्वाहालि यानाब्यूगु कारणं यानाः अप्वः जनि ध्यबा लगान याये म्वाः, मखु ला। अडियो व भिडियो लगान यायेबलय् नसा च्वंसाया तयेबलय् व प्याखं म्वःतय्सं व लय् चिनामिसं ध्यबा काइ मखु, मखु ला। अन ध्यबा जनि खर्च याये वये ज्यू जनि, मयासें मगाःपति खर्च याना वनीबलय् अले अडियो व भिडियो दय्केबलय् 40-50 हजारया एभरेज लाः वः का। उलि खर्च उलि थ्यं का, दुपाखें जक। अले छिं थ्व सेवाया भाव जक यानादिया कि नेपाल भाषा ख्यःयात संगीत ख्यलं विकास जुइगु छु खना छिं? सेवा भाव हे का। झी नेवाः मां बाः, नेवाःया जाति, मखु ला, थः जनि मातृभाषा, राष्ट्रिय भाषा धाःसां ज्यू का। थः नेवाः मांया भाय् लागि यानागु खत, मखु ला। थः नेवाः जाति, आः झी जनि नेवाःतय् जाति यक्व दु नि, 3100 दु जाति, जात, नेवाःया जात। 3100 मध्ये तय् थें थें दु का नेवाःया जाति। इमित व चेतनामूलक जूगु किसिमं यानाः नेवाःया नातां, नेवाः थः मातृभाषा लागि अज्याःगु फुक्क लाइन नेवाःया हे झीसं लुमंकेमाः, नेवाःत चाहिँ नि हे थकायेमाः। मखु ला, थ्व नेवाः जागरण हे धाःसां छुं मपाः का जिगु बिचारं। अय्‌जूगुलिं थ्व नेवाःया मायां दय्‌कूगु जुल का थुके। अले छिसं नेपाल भाषाया म्ये जक यक्व च्वयादिल, खस नेपाली भाषां नं म्ये च्वयादिया ला? नेपाल भाषा जक हे का जिगुपाखें। मखु ला, नेपाल भाषा जक हे जिगुपाखें। छाय्‌धाःसा जिं धाये धुन, दक्व जनि नेवाःत जनि उलि यक्व लिचिलातःपिं यक्व दु जुल, इमित जनि न्ह्यब्वयेगु लागि खास जनि जिगु लाइन वया जुल। मखु ला, अय्‌जूगुलिं नेपाल भाषाया लागि जक नेवाः च्वल जनि, अझ नेवाः खँय् नं च्वयादीगु दु। अथेसां उत जनि जिं अथेसां तर्क तयाः उत जनि छ्यलाबुलाय् महया। जिगु मेन उद्देश्य हे जिगु पति जनि, जि थः नं नेवाः जाति, नेवाः जुयाः जनि थः म्ये, जि नं थथे नं जिगु पति रेकर्ड जूनि। प्याखं लय् चिनापिं नं म्हसीका पिहां वनी, म्ये हालीपिं नं म्हसीका पिहां वनी, मखु ला, थुके फुक्क जनि प्याखं म्वःत नं म्हसीका पिहां वनी। उलि हे यायेगु जिगु उद्देश्य, जिगु पूवंगु जिं आः ताय्‌का का। छिगु थीथी लोकंह्वाःगु म्ये दु, अले उकी सिम्पु दाजु म्ये धकाः यक्व म्ये लोकंह्वाःगु जुल। उगु म्येयात गुकथं रचना यानादिया धकाः खँ कनादी ला धइगु। आः म्ये ला जिं न्हाचः नं जिं धाल धाये धुन दु, मखु ला, दोहोरे जुल खँ त। आः जिं थःगु जनि थःगु मस्तिष्कं भ्याः जूगु किसिमं जिं च्वयागु खः। मखु ला, व म्ये च्वयाः गुलि बांलाना वन, गुलि छु जुया वन धइगु पति जनि दक्वस्यां जनि स्वकुमितय्‌सं यानाः जनि लोकंह्वाःगु जुया वनी। मखु ला, अले व उकिया म्येया खँग्वःत छ्यलाबुलाय् तयेबलय् व न्यनीपिन्त भतिचा आकर्षण जूगु किसिमं नं जुइमाल का म्ये धइगु पति नं। मखु ला, जस्तै कि व धायेबलय् छु धाःसा, जस्तै साहित्यिक ल्वाकज्याःगु, मखु ला, ख्यालि ल्वाकज्याःपति, व डाइरेक्ट डाइरेक्ट दनि म्ये मत्वःसे, इनडाइरेक्ट व अथे ख्यालि दय्क, व साहित्यिक दय्क, अयो तयावनीबलय् मनूतय्त भतिचा, ए, थ्व म्ये ला बांलाः थें न्यने नं अःपु, लय् नं बांलाः, धइपति स्वकुमि देशं बांलाकाः वनी ला, व हे लोकं ह्वाः जुयावनी, धइपति जिगु भावना दुगु छु। अले म्ये ला यक्व च्वये धुंकल, अले दकलय् यःगु म्ये च्वयाः, अले त्यो अछि लय्ताःगुलिं दकलय् बांलाःगु म्ये छु खः ले छित? लय्ताःपिन्सं जिगु म्ये आखः ग्वलय्, व शब्द अनुसारं लय्ताये जुया जुल मखु ला। शब्द अनुसारं लय्ताइबलय् व म्ये जिगु लाइन गु भाव खः व। मखु ला, ख्वयेमाःगु भाव ला, न्हिलेमाःगु भाव ला, मखु ला, अय्लाः नं ध्येध्ये च्वनेमाःगु भाव ला, व म्ये भाव शब्द गु किसिमं खः, व किसिमं लय्ताये जुल, मखु ला। आः व लय्ताइगु इमिसं चाहिँ स्वयाः तइगु जुल। आः झीसं चाहिँ नि दक्व चाहिँ नि कलाकारतय्सं अझ चाहिँ नि भतिचा छन्थाय् छु खने दु धाःसा, मछाले मज्यू कलाकार धइपिं। मखु ला, प्याखं मवःम्ह म्ये हालीपिं दइम्ह, व म्ये च्वइपिं दइम्ह, च्वइपिन्सं बांलाक चाहिँ ध्यान दयाः च्वइ जुल। तर हालीपिन्सं नि, अयो म्ये थयो म्ये हाले मछाः, अयो म्ये हाले मछाः धइपिं जिं, अयो जि खना का जिं, जुन मछाले धइगु हे मन तल धाःसा व थां, व म्ये हाला वने फइ मखु का वं। धाःसा ओ ताइ, थः ताइ, ओ रे, ममरु, मरु, ओ का धइगु खँ पिहां वइ मखु कलाकारत। कय् थमु चिनाः ला नांगां वयेत बेर मरु कलाकार धइपिं। व जू मखुत नि व। कलाकार व जू जुल नि व, मखु ला। व चेतना मूलक बाखंलय् लावं जुल नि व। अयो भाव तयाः चाहिँ नि व कलाकारतय्सं चाहिँ नि म्ये हालीपति, अयो थयो। याःसां डिसिप्लिन हे मरुपति नेवाःयात चाहिँ नि नेवाःतय्त ल्वः हे मल्वः, त्वः हे मत्वःपति म्ये जूसा ला, व माःगु नं ठीक जू बांलाः मखु ला, तर आः व म्ये स्वयाः नं हालेमाःगु खः कलाकारतय्सं, तर अयो घच्छि फिसुंक अयो पति झीके नं नि अश्लील थें जाःपति अयो म्ये दइ मखु का। मखु ला। आः जस्तो कि प्वाथय् दुम्हेसिया म्ये च्वयातयागु दु का जिं। प्वाथय् दुने च्वंम्ह मचा प्वाथय् दइबलय् स्वला प्यला दुबलय् म्ये च्वयातयागु का। अब हाले मछाः धकाः हाय हाय का। अयो दय्कातयागु नं। अखुन्हु ज्याझ्वः जुल व म्ये चाहिँ नि अन माः, अन म्ये प्रस्तुत मजूगु अन। अले व म्ये हालेत थाकु धाःबलय् मछाः धायेबलय्, मलाः धायेबलय्, व म्ये हाले माला वं धायेबलय्, उकथं नं जुयाच्वंगु दु का, थज्याःगु थें जुइ का थ्व। छम्ह म्ये च्वमि जुयाः छु खँय् बिचाः यायेमाः? यक्व बिचाः यायेमाः। म्ये च्वयेत धइगु च्वय् नं क्वथिंक दायाँ बायाँ न्ह्यःने ल्यूने मखु ला। म्ये च्वय् चाहिँ नि, म्ये च्वयेबलय् दथुइ, दथुइ, दथुइ क्वमचाः तले तले सिरियल ठ्याक्क मिले जुइमाः म्ये च्वयेगु धइगु। च्वय् धाः, च्वय् चाहिँ नि च्वल, छु धाः, छु धाः जुल, क्वय् वःसा ला, छु धाः, छु धाः जुल। हानं क्वय् वयेबलय् छु धाः, छु धाः जुल, ल्वाकरा बाकरा जू थें म्ये ला जुइ मखु। म्ये धइगु चिज ला थःगु चिनाखँ खः नि, म्ये च्वयेगु नं थःगु, मखु ला। म्ये जुइमा, कविता न्ह्यागु जुइमा, चिनाखँ खः नि। व चिनाखँयात म्ये आधारय् तयाः लय् तयाः हाल ला, व म्ये जू वनी, व चिनाखँ खः व। अय्‌जूगुलिं थुके थाकु लिकु धइगु थ्व च्वयेबलय् मतलब दिमाग बांलायेमाः, भाव बांलायेमाः, व म्ये नं छु धायेत्यंगु जुइ, ज्ञानमूलक जू वनेमाः, शिक्षामूलक जू वनेमाः खँ वय्‌के व। नि छु खनाच्वना धाःसा, जस्तो अय्‌लाः म्ये च्वयेबलय्, मेसं च्वयेबलय्, धेधे च्वय्‌काः तताबाका सिधय्‌काः छ्वये धुंकाः। मखु ला, अथे जुइमाः धइगु ज्ञानमूलक जू वन नि व। अथे मजुइ विकृति वल नि। अथे मजुइमाः धइपति जिं च्वयेबलय् अथे का। विकृति, अयो मछिं मछिं वइबलय् उकी थथे थथे जुल ला विकृति वइ नि थुके। धइगु ज्ञानमूलक जू वनेमाः का, उलि बिचाः यायेमाः का। छिगु च्वःगु म्ये न्यनामिपिन्सं गुलि तक लिच्वः ब्यूगु दु ला? व ला एकदम गुलि तक धाये, व नि, व जुयावनी, गुलि तक, गुलि तक धइ मखु। थःगु आयसय् पति खँ खः, थःम्हं चाहिँ दिमागं भ्याय्‌वःगु किसिमं, ज्याखँ जूगु किसिमं चाहिँ ज्याखँ जुयावनी, व खँ लाइन मेगु तिनि का व। अले छिं च्वःगु म्ये यक्व च्वये धुंकल, यक्वसिनं हाले धुंकल, दकलय् यःगु म्ये हाःगु म्ये, म्ये हालामिपिन्सं हाःगु म्ये छु खः ले? जि खना जि गजब चाः मखु ला। जि गय् किसिमं जि लाइन वनाः म्ये च्वल, अथें त्वःतल, सिधल। मखु ला, म्ये च्वल, अथें हाय्‌कल, म्ये अडियो भिडियो दय्‌कल, अथें त्वःतल, मतलब मन्त, अथे जुयावनाच्वन नि। अले जिं च्वयागु म्येयात गुलि व नं गथे जुयावन धइगु पति मूल्यांकन याये दः, मं मन्त, थाकु याये दः। थाय् थपनिपु म्ये सिधल ला, त्यत ला, अथें दु, त्वःतान, उकिया देन थथे तयेमाः, युट्युबय् तयेमाः, अथे यायेमाः, थथे यायेमाः धकाः धइगु पति लाइन दु नि। अय् पति काये मसयाच्वं दु नि, अय् लाइन वने मसयाच्वं। अले म्ये च्वल सिधल। गन सुनानं मस्यू थें जुल नि, अथे जुल ला। मखु ला, थःम्हं म्ये दय्कल, दय्कल। अब प्रिमियर सो यात, खँ सिधल। अथे जुया वनाच्वं धुंकल जिगु म्येत। अले छिं उलिमछि म्ये च्वये धुंकल, अले भिडियो रेकर्ड नं जुइ धुंकल। आः ल्यं दनिगु म्येयात गुकथं, आः ल्यं दनिगु पति पित। आः जम्मा अडियो भिडियो जिं 45 पति जिं अडियो भिडियो यानाः दय्कातयागु दु ला, मखु ला। आः ल्यं दनिगु पति म्येत ला जिके 80 10 हे दनि, च्वयातयागु पति, अथे 80 10 ला अथे जिके मस्तिके दनि का छाय्। जिं गुलिं नं जिके बिचाः दु, व म्ये छुं च्वय् क्वय् माल। आः थौंकन्हय् बांलाक एकदम अनुभव जुया वयाच्वंगु दु का। यक्व ज्ञानमूलक जुया वयाच्वंगु दु, शिक्षामूलक जुया वयाच्वंगु दु। हरेक साहित्यिक सम्बन्धी थथे जुइमाःगु चिज प्रशस्त थथे अनुभव दया वयाच्वंगु दु, मखु ला। अय्‌जूगुलिं आः न्हापा जूसा, अरू वःगु जूसा, न्हापा यक्व म्येत बांलाइ, आः न्हापाया म्ये बांलाः बांमलाः धाये मफु। आः वयाः चाहिँ नि दक्व थ्व किसिमं म्ये भाव, लय, मात्रा, मित्रा, मखु ला, थ्व यो दक्व सिया वःबलय् आः थन धाल का चाहिँ नि जिके 35-40 म्ये दु जुल, जम्मा चाहिँ नि दु ला जिके च्वये मानि वया चाहिँ नि जिके 80 10 दु ला। आः च्वया चाहिँ नि लय् तये मानि वया 80 10 दु जुल। आः व याः मयाः व चाहिँ नि बिस्तारं आः पासापिंके सुनानं हाइजःसा आः छम्हस्यां अफर वःगु दु, म्ये छपु माल धकाः धाःगु अफर वःगु दु। आः उइत नं म्ये च्वयाबी। आः थुके चाहिँ नि छता खँ चाहिँ नि बिचय् काटे यानाः जिं छु धाये फु धाःसा थुके व जिगु म्ये द माल धकाः धाइ नि। का, थथे पासापिं चाःहिउ नि, म्ये छपु दय्काबि धाइ। आः दय्काबि धाःबलय् जिं अन मिसा चाहिँ नि अन होटलय् ज्या याइम्ह, मखु ला। अले मिसा अन होटलय् ज्या याइम्ह यःत्यः जुयाच्वंगु दु। अले होटलं पासापिं ज्या व पिकनिक प्याकनिक चाःहिउ नि मखु नि, व मिसा अन ज्या यानाच्वंथाय् मिसायाथाय् छिमिथाय् पासापिं मुनाः अन वइथाय् बैना वनेगु धकाः चाहिँ नि जिं व बैना वनेगु म्ये छपु दय्कूगु दु का, व म्ये मदन हाय्का। आः उके चाहिँ नि जिं एकदम बांलाक ध्यान तयाः व म्ये दय्के न्ह्यः हे चाहिँ नि जिं पासापिन्त, सःस्यूपिन्त जिं म्ये क्यने दु, क्यने यानातयागु दु का, थ्व म्ये गय् गय् धकाः धाःबलय् नं दक्वं ठीक जुल ला। अले व हे म्ये चाहिँ नि मदन किसिमत क्यं थ्व भचा मिले धकाः च्वय् क्वय् मिले यानाः व हाय्काबिल। आः फुक्क अथे याकाः दक्व ठीक हे दु का, म्ये चाहिँ नि अन 60 वटा ति म्ये दु, आः दनि, बाकि दनि नं दु, मखु ला, आः दय्के मानि नं दु, आः व निर्माण याये मयाः, व आः थौंकन्हय् छाय् धाःसा, आः जिं जक दय्के म्वाःल का, दु नि, थ्व किसिमं दय्काः प्वंवये थें वयाच्वंगु दु का नेवाः म्येत। सकस्यां नं नि गय् गय् बिचाः बांलाना वःबलय्, नेवाः जातित म्वाके माःगु बिचाः वःबलय्, गय् गय् तीव्र रूपं म्ये वयाच्वंगु दु थौंकन्हय्। भिडियो वयाच्वंगु दु, अडियो वयाच्वंगु दु, तीव्र रूपं वयाच्वंगु दु। आः थौंकन्हय् वयाः चाहिँ जिं नि उलि जिं थःम्हस्यां नं वने म्वाः थें च्वंगु जि नं च्वनेगु पति बिचाः यानाच्वनागु दु का। जि। अले छिसं च्वयादीगु म्ये यक्व दु, अले छुं जुयाः ययाः न्याः वल धाःसा गुलि तक मू तयादी? व छपु आः व धइगु चिज ला मेगु जुल मखु ला, तर जिं च्वयादीगु म्येत यक्व मन्त ले। गुकिसिमं वइ, गुकिसिमं मवइ, आः थुके ला थथे धकाः धायेत ला थाकु जुइ मखु ला। अय्‌जुयाः नाप नं धाये माःगु जिं न्हाचः नं धाये धुन मखु ला, हानं व खँ दोहोरे तेरे यानाः जिं धाये म्वायेक। आः च्वयातःगु म्येत दक्व बांलाना सकसिनं वने फयेमा मखु ला। सकसिनं चाहिँ आः जतिकं यात सकसिनं बांलाः बांलाः धाःबलय् जिगु म्ये च्वयेगु नं बांलाः जुल मखु ला, याःगु नं बांलाः जुल, फुक्क फाक्क बांलाः जुल नि। अय् जक दःसां जक गात का। छिसं म्ये यक्व च्वयादी धुंकल, अले छिं दिपा, म्येपाखें दिपा कायेगु नं धयादिल मखु ला। व म्ये च्वयेगु, छिगु जीवन दतले च्वयेगु मति दु कि मदु? आः थ्व म्ये सम्बन्धी जिं यक्व यक्व चाहिँ नि थ्व झीगु चाहिँ नि म्ये सम्बन्धी, नेवाः म्ये सम्बन्धी, अय् धेंधेंबल्लाः याइ नि। उके जि न्हापा छकः निकः छुं स्वकः पिकः जि वना जि मखु ला। व पासापिं अन हे लाइन लाःगु जुयाः मेमेत धेंधेंबल्लाः म्ये दत्तय् याः मखु ला। अय् किसिमं वना याना, तर चाहिँ नि थुके सिरपाः कायेपति ला सिरपाः धइबलय् जिं आःतक मब्यू नि मखु ला, काये मलाः नि। आः थ्व चाहिँ नि व म्ये चाहिँ नि छु धाइ व नोमिनेसन लाइ धाइ नि। नोमिनेसन लाःपति जिके जिं सिरपाः, अय्, काय् व नं छगू सिरपाः थें जाःगु खः धकाः पासापिन्सं न्यंकल। व सिरपाः लःल्हाना कायेमाः, आः थुकी सिरपाःया सरह खः थ्व धकाः धाःसा व अय् काये लं का जिं तुनि। छाय् उके सदां ज्या उके मलंनि, अय् जुयाः जिं थुकी सिरपाः मरु का जिके। ज्याझ्वलं बायावनीगु ई लिक्क वये धुंकल। छिसं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छु धयादी? थ्व ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं भाजु मय्जुपिन्त दकलय् न्हापां जिगु दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। स्वयाच्वनादीपिन्त यक्व माया, जिं माया किसिमं तयाः नुगलं सुभाय् देछानाच्वना। जि चाहिँ नि थ्व, जि यक्व यक्व सःस्यू जुयाः जि चाहिँ नि म्ये च्वइम्ह मखु। जि चाहिँ नि यक्व बांलायेमाः धकाः चाहिँ नि म्ये च्वइम्ह मखु। जिं खास चाहिँ नि नेवाः जातियात म्हसीका बियु, नेवाः म्येयात चाहिँ नि म्हसीका बियु लागि चाहिँ नि झी फुक्क चाहिँ नि म्ये हालीपिं, लय्ताय्‌मिपिं, स्वकुमि व प्याखं म्वःपिं, मखु ला, इमित चाहिँ नि पित ब्वयेगु लागि झीसं म्ये दयेकूगु जुल। थुके चाहिँ नि छिपिन्सं जिगु म्ये गुलि तक न्यनादिया, अझ चाहिँ नि थुके गुलि तक चाहिँ नि स्वयादिया, उकियात चाहिँ नि भचा स्वाभाविक किसिमं चाहिँ नि भचा लिसः, बांलाः बांमलाः लिसः स्वः जि फ्वनाच्वना, इमित छिपिन्सं लिसः स्वः बिल्यु जि खँ थुलि तयाः जि थन छिपिन्त थ्व खँ जिं धयाच्वना। सुभाय्। ज्याझ्वलय् झायादिल, छितः यक्व सुभाय् बियाच्वना। छितः सुभाय् दु। दुनुगलंनिसें सुभाय्। थौंया ज्याझ्वः छितः गथे ताल, अले थुगु ज्याझ्वःया निंतिं लिच्वः बियादी धइगु भलसा कयाच्वना। अले थौंयात थुगु ज्याझ्वलं बायावनीगु उजं फ्वने। थौंयात बाय्। सुभाय्।